गजब। ए वीडियो ला अगर मैं तुमन ला पूरा दिखाए रहितेंव ना, त जे आदमी मन जीते जियत भैया गंगार नहीं देखे, ओमन गंगार देख डारतिस। का का देखे बर मिलत हे। जुगबुगी कुरिया म भैया लुगरा ला टांगे वाला बात चलत हे। बाप रे! अब ये जनवरी अउ फरवरी के टाइम म क्रोम म जाए के जरूरत नहीं है, इसने इसने वीडियो ला देख के टूरा मन के हाथ चलत हे। जय जोहार संगवारी हो, आज के ठार बकचोदी म स्वागत हे आप मन के। आज भैया बड़ दिन बाद फिर लेके आ गए हन धमाकेदार वीडियो के साथ। अतना दिन ले वीडियो म एकर नइ आत रहें, काबर कि चैनल म दो स्ट्राइक पड़ रहिस हे। एक स्ट्राइक तो भाग गे भैया, लेकिन दूसरा स्ट्राइक किन्नी बरोबर चटक गे हे। वो अगले महीना भाग जाही, टेंशन के कोई बात नहीं है। अच्छा। अउ तुमन बतावा, सब बने बने? 2025 म अगर तुमन के कुछु भी काम ह रुक गे होही ना, ओला 2026 म तुमन दबा के करा। अरे भैया, कई दिन नहीं करे सकिहा, एक दिन, दू दिन, तीसरा दिन तो होही। अपन अंदर के भय ला हटा। अउ सबसे पहली मैं तोला दिखाना चाहत हूँ झारखंड के लैला। कैसे भाई राम? कैसे हे झारखंड के लैला, मारत हे नहले पे तहला। अरे भैया, एला 3 महीना ले मैं इंस्टाग्राम म सेव करके राखे हूँ ये रील ला, खाली तुमन ला बताहा कहिके। मजा नहीं आइस का तुमन ला झारखंड के लैला ला देख के? कपूर चढ़ाए के जरूरत नहीं है, जेला तो चढ़ाना रहिस ओला चढ़ाए नहीं है, उल्टा ओरम गे। लागत तो ऐसे छानही म भैया मखना फरे हे, मखना ह ओरम गे। कंडीशन से पूरा बाहर हे हा। खैर, सब ठीक ठाक हे, लेवल भी हो गे। ये गाना जब ले आहे ना भाई, पूरा मया मया मया, पूरा फांस डारे हे, सही में फांस डारे हे भैया। ये गाना ला चलत के देरी हे, टूरी मन तो भैया अंदर ही अंदर गुनगुनाए के चालू हो जाथे। मया मया होगे मया। समझत हा ना, मैं सुरताल म गात हूँ। अउ एला तो देख के लागत हे कि ये अपन आत्मा ला खो दे हे। उंढा कपड़ा अंते जात हे अउ सुरताल अंते जात हे। भैया, इला तो कथे डांस। एम्बुलेंस ला कॉल करो। बइगा ला तो देख के लागत हे भाई राम, बइगा पूरा बहकावा म आगे हे। पब्लिक ओती ल चिल्लात हे, बइगा खुश हो जात हे। लागत हे बइगा आज पूरा झारी दिही। समझ तो ये नहीं आथे, लेकिन बिछी चाबे हे त चाबे कहाँ मेर ला हे? मुंह कती ला चाबे हे का बइगा, उही कती ला झारत हेवय। गम्मत म ना भाई, देखोइया मन पूरा सहमत रथे, लेकिन समझ तो ये नहीं आथे बइगा झारत हावय कि कांड करत हे। पूरा मनोरंजन चलत हे भाई। इशारा म कहिस होही बइगा, 2.2 तय मोर नारा ल छू। एमन तो सीधा कांडे करे चालू कर देथे। भतार तो फिर खतम हो गे होही, काबर कि ताके चीज ह तो बाँचे नहीं। बात तो सही है। गाना तो रहे बर पुराना है, बाकी गाना के गायककार ह अब इंस्टाग्राम में रील ल देखत होही ना। चला खैर, रील ह तो बढ़िया हवय, बाकी ये गाना ह मान के चला माधुरी ठाकुर करा पहुंच जाही ना। ओ हो हो, माधुरी ठाकुर सीधा खड़ा होही, ओकर बाद गाना चलही। गजब। ओहो हो, कहूँ भी जावा तुमन हनीमून म, बाकी जैसे रील बनत हे वैसे ब्लॉग घलो डाल दिहा, देख लेबो। देख के तो लागत हे भाई राम कि ह हावय नहीं है अभी नादान, फिर काबर खोना चाहत हा मान सम्मान। ले लो, ले लो भांचा, जिंदगी म का हे, दबा के नाचा। अबे साले। ए लचके कमरिया, बने तो हे गा। रील बनाए के खुशी कैसे रहिथे ना, एकर करा जाके पूछा भैया। तन मन रोम रोम म बसे हे गाना ह, पूरा फील के साथ, पूरा कैमरा वैमरा ला घुमा घूमी के लास्ट म भैया, लचके कमरिया तिरछी नजरिया। पैसा कमा रे बाबू, नहीं तो जेटी ला धरिहा। तो बस यार, आज के लिए बस अतना ही, वीडियो खतम। अगर वीडियो तुमन ला मजा आइस होही ना, तो वीडियो ला लाइक वाइक जरूर कर दिहा यार। चैनल म नया हवा, चैनल सब्सक्राइब ठोक के जावा। मिलथन अगले वीडियो म, धन्यवाद। वीडियो इसने आत रही, सब्सक्राइब जरूर कर ले रहिहा। धीरे धीरे लाबो यार, लेकिन लात रहबो।